भोजपुरी में कोई के मजाल नहीं के कि निशा के कोई तू तक बोल देवे इतना तरवा देख जब भाईये जब तहर भाईये एक नंबर के वकील बा जब भाईये तहर आतंकवादी ये सही आतंकवादी के ये बात तो है कि भोजपुरी में आप सभी ने इतना प्यार आशीर्वाद दिया और भाई मैं नीडर रहती हूँ हमेशा और ऐसे भी घर भाई छपरा जिला तो नीडर तो ऐसा ही रहना जी जेकर छपरा जिला में सुंदर घर बा आ चलत निशा रोशन आलम अरुण के लहर बा जहाँ चल में भिखारी महेंद्र जहाँ लाज बचावे खातिर ओइलन सोनपुर में गजेंद्र कि जकर हनुमान जी के छपरे में देखो मोहरबा हमरा लगे हाँ तो तू हमर मामा के लड़का लोग हाँ तू हनुमान जी के लड़का हो कि जकर कि छपरा जिला में मोहरबा लहर निशा आलम के रोशन के घर घर बा आशीर्वाद बा पदम पुरस्कार मिलो। हेलो